चढ़े लगे, एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। चढ़ाथे, माता मन धरम अछरा दे हे अइसे। मान लो ये दूल्हा हे, ये मोर थोरे बने वो दाढ़ी मेछा वाला हे, ओती ल देख अभी पइसा धरही तोला। ये ढेढ़ा हे गोला वाला, अइसे मुड़ी वइसे मढ़ाथो नहीं धरम अछरा, अइसे कथे, धुन अइसे बाखा म देथे, नहीं भाई मुड़ीच में। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पाँच, छे, सात तेल चढ़ा दिन, खाइन पीन सूत दिन, कहींच नहीं करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण, राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण, सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। सुंदर मंगल गान गाए लग गे, भजन कीर्तन अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा पर हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुख ही। एक ठन अउ गाथे कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भियां म गिरत हे त नहीं बना तेंदू। अंते तंते गाय के नहीं हो। मंगल गान गइन, चलो, चलो, जल्दी बरात जाबो, नौहा खोराव। नौहा खोरा के पर्रा म बइठार दिन, चद्दर तोप दिन, पर्रा नचात, तागा। अइसे उठाथे, आन बहिनी नचाबो, कथे तोर बबा ल सकबे, बुलडोजर असन हे तेला। बागंबर पहिरे, अंग में भभूति रमे हे, दूध के चंदा हे, जटा म गंगा हे, अउ डमरू त्रिशूल धर के जइसे नादिया बइला सन बइठ के निकलिस ना, सब देवता मन लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, सब देवता मन सज धज के आए, बरात जाबो शंकर जी के कहि। अब देखिन दूल्हा ल त विष्णु जी हाँसे लग गे, ये तो दूल्हा अंते दिखथे यार, हमन अतका सुंदर दिखत हन, अब ये दूल्हा अलग हे, तब कइसे? एक काम करो, दूल्हा ल छोड़ो, अलग रहो देवता मन की। ये बात ल शंकर जी सुन डारिस, हाँ भैया, तुमन अब्बड़ सुंदर हो जी, very very beautiful, beautiful, not touch। अब ज्यादा सुंदर हो त अलग रहा, हमन लाइक ल हम बलाबो कहि के वो भृंगी नाम के बाजा ल बजाए लग गे। अउ जइसे भृंगी टेरिस ना, जतका भूत परेत हे गन, सब पहुंचे लग गे शंकर जी के बराती गा। तब भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। सब मसान गड्ढा ले निकल गे अउ बरात जाने शंकर जी के कहि के अपन ले अपन बाजा धर के आत हो मन। माड़ी के मंजीरा बनाए, माड़ी कटोरी के, ओला ठेसत। फूट जाही कथे, अउ नान लेबो, मसान गड्ढा म कमी हे का? ये मंजीरा बनाए ते माड़ी कटोरी के मंजीरा, हे ना? चिकारा बनाए ते हाथ के हाड़ा के, ओला रेतथे, चें को रे को कहे, वो टूटे त फूटे, बाजे झन बाजे, रेतना हे ओला। अब ये आदमी खोपड़ी के तबला काठा के बनाए हे, टिन्नक टिन्नक वाला, ओला पीटथे। भूत परेत मन अपन, हे ना, गाना गात वो मन चले आत हे ददा शंकर जी के बरात जाए बर। त गा, भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाए हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाए हो ना। ओ भोला के बराती। बजान वो देवता चघा दूं मैं, बता दे। हमला नी लागे नवरात्रि अउ रात। सब देवता ला त हमन धर के बइठे नी। कइसे? हाथ ऊपर जोरदार, जे नी भजही देवता चघही। भोरहा मत रहे, अगल बगल देख, नी भजे कोचक भजना। आ जाही एको ठन चघ जाही कही। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा भजन करना हे। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाए हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाए हो माँ। भोला के, ओ रेतथे माँ, चें को रे को चें को, मतलब मिलाना हे। वो हाड़ा रहता त अपने अपन। अरे बजाबे ना, त कहींच नहीं हे, तहू बाजथे ददा, तोर मन साफ रहना चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोला के बराती हो, चेको रेको, ओ हाड़ा रहता ते मिले। अब वो माड़ी कटोरी ल ठेंसाथे, छक नक नक चिक छक, ठेंसना भर हे ओला। हाड़ा म घलो शंकर जी के बराती म बाजा बना के भूत मन आनंद होगे, महाराज, हमन ला कोनो नी बलाय गा, लेकिन ते हमन ला आदर दे। अरे जुनिया ल तिरस्कार करथे ना, तेला शंकर जी अपनाय हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सांप डेढ़ू ल कोनो सुहाथन वो, लेकिन शंकर जी अपनाय हे। अब एक ठन सांप निकलन दे करा, कतको कथा सुनाथन, अब एक ठन सांप निकल गे नी, मार लौठी नान, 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 पेरा नान, भूंज कहात रहे। उत्ते जलेबी बना दिही भगवान कसम। जलेबी के सांचा माचा नहीं हे, वो सांप ला भूंज दे तहां अइसे हो जाथे वो जलेबी बरोबर। वो सांप मन चल दिन, हमन ला मारथे महाराज, कोनो हमन ला नी सुहाय कथे। ले रे, दुनिया नी सुहाय त ले मोर कर रही जाव। वो सांप मन शंकर जी कर चल दिन। ओला देख डारिस बिच्छी, कोकलेन वो। ओला देख के त कोकलेन बनाय हे, ओकर बबा ल जानथे। वो बिच्छी शंकर जी कोकलेन हे, वो मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाय हे, ते आदमी ल कोकमथे। कइसे? वो कोकलेन मन चल दिन। हमन ला नी सुहाय गा, दई मन वहां पलपला ल झलक देथे, बाहरी मुठिया म जमा देथे। त कइसे करहू? कथे, तोर कर रबो, ले आव कि तो कुंडल बन गे ओकर। भूत परेत मन चल दिन। हमन ला नी सुहाय महाराज कोनो, 10 साल, 20 साल में काकरो घर जाथन, ते वहां आंखी मिर्चा ल गुड़ देथे, वहां जूता मारथे, मिर्चा ल गुंगवा, कोनो ल भूत धरथे ते स्वागत करथो, अच्छा करे बड़े दई 2 दिन रह कहिके, एकर आंखी मिर्चा ल गुंग तो रे दुखही काबर आय, बइगा मन कहाथे, कचे कर रथस बता, अइसे कही, अभी तोर खाना दाना बंद कर दूहूं कहात रथ। अरे वहू ह तो, ऐ नी, 84 लाख योनि म ओकरो गिनती, वहू तो आय अधिकारी ही का, लेकिन नी, हमन तिरस्कार करथन। शंकर जी दुनिया ल तिरस्कार करथे ना, दुनिया तेला अपनाय हे, एकर सेती ओला बड़ा देव कथे। भूत परेत मन रो डारिन मालिक, सब देवता मन बने बने मन तोर बरात में आय हे, लेकिन आज हमन ला आदर दे दे, हमन ला तोर संगत बना दे, है नी? प्रेत राज कथे एकरे सेती शंकर जी। दीन दुखी के मालिक हे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बरात चले लग गे, अउ जइसे बरात गिन त आघू म देवता, पाछू म शंकर जी, है ना, भूत परेत मन, अउ नादिया बइला म बइठ के शंकर जी बरात जात जात नाचत हे दादा। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर, एला टांगो, शंकर जी नाचथे नहीं हे, धरती फसकथे, ओकर असन आज तक डांसर नहीं हे, तांडव नृत्य कथे, धूम तना ना, अभी कहाँ के रामायण वामायण होई। वो नाच दिही ते धरती त नी बाँचे, कते कर रामायण कबे ते। एकरे सेती ओला नाचे बर मना करथे। विष्णु जी जाथे, "झन नाच ददा, ये नी बाँचे।" कइसे? एकरे सेती सब जतका भी, हव, नृत्य कला वाला हे, शंकर जी के तांडव नृत्य उला पाँव परथे त शुरू करथे। ओकर असन आज तक डांसर नहीं। तब अब वो नाचत हे, कम से कम तहू मन हाथ ला टांगो हो, त तरी डहर कोच के हे। आहे ते कहीं नहीं हे, हमर गरा थोरे परे हे कहे। अरे सबो झन मिलजुल के कथा सुनबे, बोलबे तब भगवान प्रसन्न होथे। वो हमन एके झन भगवान ल पा जतेन त काबर किली बिली भांटा खा किंजरत रहतेन। कइसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हव, हमन ला त्याग करे लागथे दाई ददा हो, है नी? भग गए, कब के निकले हन, कथा चलतेच हे अभी। काली फेर जाबो ए डहर, बरेकेल पचरी डहर। घर के मन कथे, "कब आहू महाराज?" अउ का लाबे, खाए ल मिलत हे, कथा बोले ल मिलत हे। तब गा त्याग हमन ला करे लागथे, तब मिलथे। फालतू म भगवान के भक्ति नी मिले। आहे या कहीं हो जही, हव, चल तो घूम के देख। 2 दिन हमन मन सन घूमबे नहीं, आँखी कान खोर्रा हो जही, मैं बता दे। न सुते सकत, न बने खाए सकत। बेरा ल कुबेरा किली बिली होत रबे त काला हूँ। घर में जाथन त कइसे सुखात हो जी कथे त, वो खाए ल मिलथे तब हो, तो वो तो निकल जाथे। एक कांवरा खाना, किली बिली चिल्लाना, ओकर बबा ल मोटाबे। कइसे? एकरे सेती बोलइया मन जादा दिन नी जिए, ओकर बबा नी बाँचे, मैं बता दे। अउ तुमन कहत, "अच्छा कथे, अच्छा," ओकर प्राण जात तेल देखत हस। अब एकरे हाथ ला टांगे नी सकत हस, हाथ ला टांग, जोरदार, सब ला टांगना हे जोरदार। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल त्रिशूला धर के नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। बजाथे। अरे कई भूत परेत गे जी, कहूँ मुखहीन, विपुल मुख काहू। अउ कोनो हृष्ट पुष्ट, हे नी? हाँ, कोनो अति तीन, कोनो लीडिंग लाड़न, त कोनो मोट डांट, काकरो आँखी नइ हे, काकरो आँखी चाँखी, काकरो मुँह नइ हे, काकरो मुँहच मुँह, काकरो मुँह ये डहर, त काकरो मुँह ये डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही बेचारा। रंग रंग के भूत परेत सब आए हे ददा उहाँ, शंकर जी ल घेरे हे, सब अपन अपन सुल के। विष्णु जी कथे, जस दुल्हा तस बने बराता। अरे जइसे